संगवारी हो, जय जोहार। मैं हूँ राजू छत्तीसगढ़िया। संगवारी हो, ऐसे संयोग बनत हे 24 साल बाद 24 तारीख के, अउ 2024 में पहली सैया भुइयां फिल्म आइस हे, अउ अभी आए मोर छइयां भुइयां 2, जेमे हमर छत्तीसगढ़ के सिल्वर जुबली डायरेक्टर आदरणीय हमर सतीश जैन जी बैठे हे। अउ आज फिल्म ह लगे संगवारी हो, पहला शो चालू हो गए हे। अउ इही संग में हम गोठ बात करथन छत्तीसगढ़ के ऐसे डायरेक्टर जेकर हर फिल्म सुपरहिट, 100 दिन ब्लॉकबस्टर फिल्म होथे। तो भैया, सबसे पहले आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। तो सतीश भैया, ये संयोग 2024, 24 तारीख और 24 साल बाद मोर छइयां भुइयां 2 के ऐसे संयोग बनत हे, का कहना चाहू? वही 24 तारीख, ये संयोग अचानक बनी, तो मैं तो कोई सोच समझ के नहीं बनाया। हाँ। जब 24 तारीख डेट रखे तो मोर असिस्टेंट आ रहे, हाँ। वो एक दिन फेसबुक पे डाल दी, 24 तारीख के, 24 साल बाद, 2024 में। अब मैं सब जब देखूँ कि संयोग है, ये संयोग है, भगवान में संयोग है सही। तो भैया जी, हम ये पूछना चाहबो, जैसे वो फिल्म में बड़े भाई रोल शेखर सोनी जी कर रहिस हे, कार्तिक के रोल अनुज भैया जी कर रहिस हे, हाँ। एमे मन करे हे, तो हमर दर्शक मन कुछ कहत हे कि जे सादगी शेखर सोनी में देखिस, उदय में देखिस, वो सादगी मन में नहीं दिखत हे। ऐसे कहत हे? ऐसे हम दर्शक मन से बात करें तो गोठियात रहिस हे। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो, नहीं, अब देखो, दोनों अलग अलग तरीके से काम करते हैं, दोनों अलग अलग तरीके के एक्टर हैं, तो ऐसे लगिस होही, हो सकता है ऊपर बात सही हो, लेकिन मुझे तो लगता है कि मन बहुत बढ़िया काम करे, बहुत ही बेहतरीन काम करे। तो संगवारी हो, देखत हो आप मन हा, बिल्कुल, आप मन बिल्कुल आओ फिल्म ला देखे बर। आज हम एक फिल्म हा रिलीज हो चुके हे। कार्तिक के बारे में कहा? और कार्तिक के बारे में बिल्कुल, बिल्कुल, जैसे अनुज सर मन ला किस उत्साह, वैसे उत्साह के साथ कार्तिक के बिल्कुल सपोर्ट करते हैं। हाँ, अब नहीं कही ना कि अनुज शर्मा, हाँ, नहीं, नहीं। अनुज शर्मा चाहिए नहीं। हाँ, हाँ। तो कार्तिक में जो अनुज शर्मा जो झलकत रहिस हे, ओकर जो नटखट झलकत रहिस हे, वो दीपक साहू में झलकत हे। ये बिल्कुल दर्शक मन कहत हे कि बिल्कुल दीपक साहू बिल्कुल अनुज शर्मा जैसे काम करे हे, है ना? लेकिन जो सादगी, जो एक उदय के दिखत रहिस हे हमर छइयां भुइयां में, वो सादगी हमला मन में देखना रहिस हे, ऐसे पर उनके कहना रहिस हे। लेकिन देखो, नहीं, ओकर कारण का है? वो पहली बार देखे रहे उसे तो। हाँ। तो ओकर कोई इमेज नहीं रहिस। हाँ। मन लगा है कई पिक्चर वो देख चुके हैं। हाँ। ओकर इमेज बन गया, तेकर से ऐसे लगा कि अदरवाइज बहुत बढ़िया काम है। बिल्कुल, बिल्कुल। बहुत बढ़िया। तो संगे संग में संगवारी हो, ये बिल्कुल सच बात है। हम तो आज चकाचौंध के दुनिया में जियत हन, लेकिन हम गांव के आदमी हन, गांव के किसान के बेटा हन। बिल्कुल एक दिन हमला अपन खेती के भरोसा जिए ला पड़थे। एकर बारे में आप जो दिखाओ भैया, का कहना चाहना? बड़ा अच्छा लगत हे, पब्लिक को पसंद आथे। जो दिखाए वो लोग तो सीढ़ी में गाँव वाँव के विषय में दादा दादी खास करके बहुत पसंद है, दादा दादी ला। तो अच्छा खुशी हुई हम लोग को लेके। तो संगवारी हो, कहिथे ना, बिल्कुल हमर खेती किसानी में हमर जिंदगी चलथे। कहिथे ना कि तोर ओहो तोतो के बोली मा बंसी वाले के तान हे, तोर ओहो तोतो के बोली मा बंसी वाले के तान हे, धर ले नांगर अउ तुतारी, इही छइहां भुइयां के पहचान हे, इही छइहां भुइयां के पहचान हे। तो संगवारी हो, सुरता झन भुलाहू, छइहां भुइयां 2 हा आज लग चुके हे। बिल्कुल आप मन सहपरिवार देखे बर आओ। अब हम इही संग में हम गोठ बात ला इधर विराम देथन। भैया बहुत व्यस्त रहते हैं, अब इही संग में हम समय देव के लिए भैया बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। संगवारी हो, बिल्कुल मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।